नमस्कार भैया लोग लोग के स्वागत। तो आगे बानी लेके जबरदस्त न्यूज भैया चलिए वीडियो के कर दें लाइक और चैनल के जुटा नीचे कर बानी सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। जी भैया आज हम लोग के सामने भोजपुरी में जितना भी हीरो हमन लगभग सबके जिनका जिनका शादी भइल बा सबके पत्नी के फोटो दिखाएं और सबके बारे में बताए कुछ खास बात बताए। ओकरा से पहले एक खास जानकारी रउआ लोग के दे देत बानी। अगर रउआ लोग ऑनलाइन घर में बैठ के कुछ कमाल चाहता नहीं तो रउआ खातिर वीडियो बहुत ज़्यादा इन्फॉर्मेशन के बाद दोस्तों डाउनलोड कीजिए टेक्सल ऐप को। डाउनलोड करते ही 20 रुपये आपके वॉलेट में तुरंत ही ऐड हो जाएंगे। इस ऐप की मिनिमम रिडीम सिर्फ 200 रुपये है जो आपको इंस्टेंट पेमेंट कर देती है। ये ऐप अर्निंग के मामले में मोस्ट पॉपुलर ऐप है। अगर आप यहाँ पर 10 रुपये की किसी स्लॉट में प्रोडक्शन करते हो तो 90 रुपये आपको मिलेंगे और आप अपने दोस्त को ये ऐप शेयर करके 10 रुपये कमा सकते हो। देरी किस बात की, आज ही डाउनलोड करें टेक्सल ऐप, लिंक डिस्क्रिप्शन में है। तो वो लोग वीडियो के पूरा देखें भैया। वो लोग कमेंट करके जरूर बताएं कि वो लोग के सबसे अच्छा केकर पत्नी, सबसे ज़्यादा खूबसूरत केकर पत्नी लागत नहीं, केकर पत्नी सबसे ज़्यादा खूबसूरत हाँ ही। तो यही कमेंट करके वो लोग जरूर बताएं। तो चलिए भैया हम स्टार्ट करता नहीं। जब सबसे पहले जो हीरो के बारे में बात करें भैया, इनका नाम अश्क कुमार मिश्रा जी बा। रउआ लोग के बता दिया इनका शादी अंजना सिंह जी से भइल रहे। वैसे रउआ लोग के बता दिया इन दोनों के बीच तलाक हो गई बा, डिवोर्स हो गई बा। लेकिन अश्क कुमार जी मिश्रा जी के जो पत्नी रहलन वो अंजना सिंह जी के रहलन। रउआ लोग के बता दी भैया अंजना सिंह जी रहलन इनकर पत्नी, और अभी यश कुमार मिश्रा जी की एक बेटी भी हवन। लेकिन अभी अंजना सिंह जी और यश कुमार मिश्रा जी के बीच तलाक हो चुकल बा। तो रउआ लोग कमेंट करके बताएं कि अंजना सिंह रउआ लोग के कैसन लगा तानी जो यश कुमार मिश्रा जी के पत्नी रह चुकल बानी। अब बात करें भैया रउआ लोग के सामने मनोज तिवारी जी के पत्नी के बारे में। रउआ लोग के बता दिया मनोज तिवारी जी के शादी 1999 में भइल रहे भैया। रउआ लोग के बता दी मनोज तिवारी जी बहुत भोजपुरी में बहुत ज़्यादा पॉपुलर एक्टर रह चुकल बाड़न। अभी दिल्ली के सांसद हुआ भैया और ये फिल्मी दुनिया के लगभग छोड़ चुकल बाड़न भोजपुरी इंडस्ट्री के। लेकिन फिर भी भोजपुरी इंडस्ट्री में जितना भी लोग सब इनका बहुत ज़्यादा पसंद करेला और इनकर बारे में बहुत ज़्यादा जानकारी जानल चाहेला। तो रउआ लोग के बता दिया इनका जो पत्नी के नाम रहे भैया, इनका जो पत्नी के जो नाम बा भैया, इनका पत्नी का नाम बा रानी जी भैया। रानी तिवारी इनकर पत्नी जी का नाम बा। लेकिन रउआ लोग के बता दिया इनकर भी डिवोर्स हो गई बा 2012 में ही। इनका जो शादी भइल रहे जी भैया, इनका जो शादी भइल रहे वो 1999 में भइल रहे। इनका जो डिवोर्स है भैया 2012 में भइल रहे। वो लोग के साथ मनोज तिवारी जी की पत्नी हैं और इनका नाम बा रानी। अब रउआ लोग के सामने बात करें भैया भोजपुरी के बहुत ही बड़ स्टार भैया, इनका नाम बा रवि किशन जी। रउआ लोग के बता दिया ये अपन पत्नी से बहुत ज़्यादा प्यार करेलन और ये अभी भी साथ में वन। इनका डिवोर्स नहीं भइल बा, इनका डिवोर्स शायद कभी होके भी ना। रउआ लोग के बता दिया रवि किशन जी के जो पत्नी है भैया इनका नाम बा प्रीति किशन जी भैया, इनका नाम प्रीति किशन बा। और रउआ लोग के बता दिया रवि किशन जी की एक बेटी भी हुआ जो बॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में कदम रख दिले बाड़न। और रवि किशन जी अपनी पत्नी से बहुत ज़्यादा प्यार करेलन, बेहद ज़्यादा प्यार करेलन। और ये रवि किशन जी के पत्नी की तस्वीर बा जे रउआ लोग के सामने बा। अभी रउआ लोग के सामने बा भैया दिनेश लाल यादव निरहुआ जी के पत्नी। रउआ लोग के बता दिया कैमरा के सामने बहुत कम आवेलन और बहुत ही कम दिखेलन और हमरा के फोटो मिल गई इनकर बहुत मुश्किल से ढूंढला के बाद मिलल बा। तो रउआ लोग के सामने हम लेके आइल बानी। रउआ लोग के बता दिया कैमरा के सामने बहुत ही कम आवेलन और ई हमन दिनेश लाल यादव निरहुआ जी के पत्नी। तो अभी तक जितना फोटो देखौनी भैया रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं कि सबसे ज़्यादा खूबसूरत के लागल है। और हम फिर से अभी और आगे की रिपोर्ट रउआ लोग के दिखावत बानी। अब ई हवन भैया रउआ लोग के सामने पवन सिंह जी के जी भैया, पवन सिंह जी के पहला पत्नी रउआ लोग के बता दिया इनका नाम नीलम सिंह रहे। रउआ लोग के बता दिया पवन सिंह जी से बहुत ज़्यादा प्यार करत रहे, पवन सिंह जी भी इनका से बहुत ज़्यादा प्यार करत रहे। और पवन सिंह जी के भैया रउआ लोग के बता दी प्रेम विवाह भइल रहे। लेकिन रउआ लोग के बता दिया कुछ कारणवश ई सुसाइड कर लियल रहलन और पवन सिंह जी के पत्नी नीलम सिंह जी। और पवन सिंह जी के बहुत ज़्यादा सदमा लगल रहे। पवन सिंह जी भोजपुरी इंडस्ट्री छोड़े वाला भी रहलन, लेकिन कुछ कारणवश पवन सिंह जी इंडस्ट्री से बाहर भी जा चुकल रहे। लेकिन फिर भी इनका के लोग समझा बुझा के वापस ले लेना। राज पवन सिंह जी एक अलग ही मुकाम पर आ चुकल बाड़न। और ये हवन भैया पवन सिंह जी के पत्नी ज्योति सिंह जी अभी के पत्नी हवन और ये भी बहुत प्यारी हवन, बहुत ही खूबसूरत हवन। पवन सिंह जी इनका से भी बहुत प्यार करेलन। और ई बार कुछ एक प्यारा तस्वीर भैया पवन सिंह जी और ज्योति सिंह जी के। तो वो लोग कमेंट करके जरूर बताएं कि दोनों कैसन लाग रहा बानी नहीं फोटो में। वो लोग के पवन सिंह जी के जोड़ी ज्योति सिंह जी के साथ कैसन लागेला। अब ई हवन भैया खेसारी लाल यादव जी के पत्नी चंदा। रउआ लोग के बता दिया खेसारी लाल यादव जी के शादी बचपन में ही कर दिया गई रहे और इनकर भी पत्नी काफ़ी ज़्यादा खूबसूरत है, बहुत ही प्यारी हवन। और रउआ लोग के बता दिया खेसारी लाल यादव जी अपन पत्नी से बहुत ज़्यादा प्यार करेलन। खेसारी लाल यादव जी कहलन कि इनका के हमारा भगवान हर जन्म में हमारा पत्नी बना के भेजे और खेसारी लाल यादव जी इनका के साथ बहुत ज़्यादा खुश रहेलन। तो भैया इतना हम कुछ हीरो के रउआ लोग के पत्नी बतौनी जो फोटो में देखौनी। तो रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं कि केकर पत्नी रउआ लोग के सबसे अच्छा लागल बा। और साथ में रउआ लोग और कोई हीरो के पत्नी के बारे में जानल चाहते हैं तो रउआ लोग हमारे फेसबुक पेज अभी एंटरटेनमेंट पे आई, पेज के लाइक करें और हमरा से सवाल करें भैया, मैसेज करें। हम रउआ लोग के वहाँ जो भी स्टार के पत्नी के रउआ लोग देखल चाहें हम फोटो अपलोड कर दें, फोटो दिखा दें रउआ लोग के। तो भैया आज के स्टूडियो में बस इतना ही बात करें। हमारा उम्मीद बाकी रउआ लोग के वीडियो अच्छा लागल बा। तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो के देखे खातिर। बस ऐसे ही प्यार देते रहे अपन पर्सनल चैनल भी एंटरटेनमेंट के। हम रउआ सबसे फिर मिलब अपन
दूसरा वीडियो के लेकर के, तब तक खातिर वो लोग अपन ख्याल रखिए। जय हिंद, जय भारत।